नमस्कार प्रणाम सभी भोजपुरिया श्रोता के गोड़ छू के गोड़ लगतनी। तो फिर से रोवलेंगे एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी मनी मिराज के गाना के बारे में। बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बड़न आ बहुत ही हाई लेवल के ई गाना बा जौन एल्बम के नाम बा ड्रेस काला काला। बहुत ही जबरदस्त सुपर हिट गाना बा भाई लोग। तो भैया लोग ई गाना तोहरा रंग कैसा लागल आशा न विश्वास करतानी तू लोग मनी मिराज के फैन होकबा लो तो तोहरा लोग के ई गाना बहुत ही अच्छा लागल होई। तो भाई लोग तोहरा लोग से बता देतानी ई गाना आ गइल बा यूट्यूब चैनल पर, गणपत रिकॉर्ड यूट्यूब चैनल पर। वहाँ से जाके ई गाना के पूरा सुन लो। और ई गाना यूट्यूब पर नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो। अगर मनी मिराज के फैन बढ़ा लो तो ई गाना पर इंस्टाग्राम पर जाके कहो रील बनाओ लो, ई गाना के ट्रेडिंग में लेके आओ लो। बहुत ही जबरदस्त गाना लेके आइल बड़न ड्रेस काला काला। तो भाई लोग वीडियो क्वालिटी के बात करी तो बहुत ही जबरदस्त बा। मनी मिराज के आगे खेसारी पवन सिंह के वीडियो फेल बा। तो रउआ सबसे ई गाना का पूरा डिटेल्स बता देतानी भाई लोग। ई गाना आइल बा गणपत रिकॉर्ड पर जौन एल्बम के नाम बा ड्रेस काला काला। ई गाना के गईले बड़न विनय विकास और गायिका शिल्पी राज। और ई गाना के लिखले बानी मनु साहू जी, म्यूजिक दिले बानी सत्येंद्र जी। ई एल्बम में काम कइले बड़न मनी मिराज और एक्ट्रेस वनु डी ग्रेट। और गाना के एडिटिंग कइले बानी आनंद कुमार जी और संतू जी। तो भाई लोग ऐसा ही नया नया गाना का अपडेट लेके आवत रहनी और रउआ सबसे भोजपुरी में बतावत रहनी। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शहर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। जय बिहार, जय भोजपुरी, जय छपरा सिवान। तो भाई लोग फिर मिलें अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।